आज मैं हर आप मन बर लेके आए हों पोई भाजी के पकौड़ा। त कोन कोन संगवारी मन पोई भाजी के पकौड़ा पहले कभी खाए हो, मोला कमेंट बॉक्स में जरूर बताओ। अउ ये पकौड़ा ह बहुत ही झटपट अउ एकदम स्वादिष्ट बन के तैयार होथे संगवारी हो। त अक्सर हमन पोई भाजी तो बहुत खाए हन, लेकिन का आप मन पोई भाजी के पकौड़ा पहले कभी खाए हो? अगर नहीं खाए हो त ये रेसिपी ला आप मन जरूर ट्राई करके देखो, आप मन ला एहर बहुत ज्यादा पसंद आही। अउ जब भी कोई पहुना वगैरह आथे त आप मन पोई भाजी के पकौड़ा बना के दे सकत हो, खवैया मन भी एला खा के खुश हो जाही। त एला देख के कोन कोन संगवारी मन ला खाए के मन करत हे, कमेंट बॉक्स में जरूर बताओ। अउ ये हर एकदम सिंपल तरीका से अउ मात्र 5 से 10 मिनट में बन के तैयार हो जाथे। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो अउ आज गर्मा गर्म पोई भाजी के पकौड़ा के मजा लेहो। त एला बनाए बर सबले पहले आप मन ला चाहिए होही पोई भाजी। त इहाँ मैं हर देख सकत हव, ये थोड़े से पोई भाजी लेहे हव। ये हर छोटे पत्ता वाला हवे संगवारी हो, अउ एकर पत्ता हर कुछ ऐसे टाइप के दिखथे। त एला आप मन ला बढ़िया से निमार के पानी ले एक बार धो लेना हे। अउ अब हमन एला छोटे छोटे टुकड़ा म इसे काट लेबो। अब एला काटे के बाद अब हमन ला एला बर्तन में डाल देना हे। एकरे साथ में अब हमन एमा डाल देबो 1 कप के करीब बेसन। त बेसन ला हमन ला आवश्यकता के हिसाब से डालना हे संगवारी हो। अभी हमन 1 कप के करीब डालत हन, बाकी जब जरूरत पड़ही त हमन एमा बाद म अउ बेसन डाल लेबो। एकरे साथ में डाल देबो ये हरा मिर्ची, साथ में डाल देबो स्वाद अनुसार नमक, एकरे साथ में थोड़े से अजवाइन अउ साथ में थोड़े से हल्दी पाउडर। एकरे साथ में बारीक कटे प्याज डाल के एमन सब ला हमन बढ़िया से मिला लेबो। त एमा हमन ला अउ कुछ डाले के जरूरत नइ हे। एला आज हमन एकदम सिंपल तरीका ले बनात हन। अउ जब भी आप मन पकौड़ा भजिया मन ला जतना सिंपल बनाहू ना, ओते हर स्वादिष्ट बन के तैयार होथे। त एमा हमन ला थोड़ थोड़ पानी डाल के एकर एक गाढ़ा से बैटर बना के तैयार करना हे। त अभी एमा जो हे बेसन बहुत ज्यादा कम लगत हे। त इहाँ मैं हर 1 कप के करीब बेसन अउ लेहे हों संगवारी हो। त देख सकत हो, एला भी हमन एमा डाल के बढ़िया से एला सान लेबो। त बेसन ला आप मन एमा जरूरत के हिसाब से डालहू। त पकौड़ा बर घोल जो हे बन के तैयार हे। अउ आप मन देख सकत हव, हमन ला पकौड़ा बर बिल्कुल अइसने ही एकर घोल बना के तैयार करना हे, न ज्यादा ढीला अउ न ज्यादा एकदम टाइट। एकरे साथ में जब बढ़िया से एला घोल लेहू, ओकर बाद हमन एमा डाल देबो इनो। त आप मन इनो के जगह खाए वाला सोडा के भी इस्तेमाल कर सकत हव। त अगर आप मन ला एमा पकौड़ा ला थोड़े से कुरकुरा बनाना हे, त आप मन एमा इनो के ही इस्तेमाल करो संगवारी हो। एकर ले आप मन के पकौड़ा हर अंदर ले एकदम नरम अउ बाहर ले एकदम कुरकुरा बन के तैयार होही। त देख सकत हो, पकौड़ा बर घोल जो हे रेडी हे। अब हमन चलथन एला बनाए के प्रोसेस म। त ओकर बर आप मन ला कढ़ाई में बढ़िया से तेल ला गरम करे के बाद आंच ला आप मन ला मीडियम कर देना हे। अउ घोल ला इसे हाथ म लेके छोटे-छोटे हमन ला डालत जाना हे। पकौड़ा के साइज ला आप मन अपन हिसाब से बड़े छोटे बना के ले सकत हव। त एकर पहली भी मोर चैनल म बहुत सारा पकौड़ा के रेसिपी अपलोड हे। आप मन ला जे भी पकौड़ा के रेसिपी देखना होही, आप मन एक बार जरूर जाके देखो संगवारी हो। मैं ह नाना प्रकार के पकौड़ा बना के बताए हव। त सब पकौड़ा ला इसे डाले के बाद नीचे ले हमन ला थोड़े से एला पके देना हे। ओकर बाद हमन एला चम्मच की मदद ले इसे पलट लेबो। त एला देख के तो मोला अभी ले खाए के मन करत हे, काबर कि पोई भाजी के पकौड़ा जो हे, ओहर काफी ज्यादा टेस्टी बन के तैयार होथे संगवारी हो। त एक बार आप मन ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो, अउ मोला कमेंट बॉक्स में जरूर बताओ कि एकर स्वाद आप मन ला कइसे लगिस। त एला हमन ला बढ़िया लाल के होत ले तलना हे। त पूरा पकौड़ा ला तले म मोला 6 से 7 मिनट के समय लग चुके हे। अउ आप मन देख सकत हव, हमन के पकौड़ा जो हे काफी अच्छा से तला चुके हे। पकौड़ा म बिल्कुल अइसने ही एकदम सुनहरा कलर आना चाहिए संगवारी हो, तभे आप मन के पकौड़ा हर बढ़िया कुरकुरा बन के तैयार होही। त अब हमन एमन सब ला प्लेट में निकाल लेबो। अउ सेम प्रोसेस से हमन बाकी के पकौड़ा मन भी तल के तैयार कर लेबो। त अभी बारिश के मौसम में आप मन गर्मा गर्म पकौड़ा तो जरूर बनाहू, काबर के बारिश के मौसम में गर्मा गर्म पकौड़ा खाए के मजा ही कुछ अउ होथे। त एक बार आप मन पोई भाजी के पकौड़ा तो जरूर बनाहू संगवारी हो। अभी पोई भाजी जो हे मार्केट में आसानी से मिल जात हे। त ये लो, हमर गरमा गरम पोई भाजी के पकौड़ा बन के तैयार हे। त ये पकौड़ा जब भी आप मन सर्व करहू ना, त ऊपर ले आप मन थोड़े से एमा चाट मसाला पाउडर छिड़क देहू। एकर ले पकौड़ा के स्वाद जो हे अउ भी ज्यादा बढ़ जाथे। अउ एला आप मन टमाटर के चटनी, लइका मन ला सॉस या फिर अपन मनपसंद के चटनी के साथ में एला खा सकत हव। त एक बार आप मन ये रेसिपी ला जरूर ट्राई करके देखो संगवारी हो, आप मन ला बहुत ज्यादा पसंद आही एहर। अउ साथे म पकौड़ा म एहर एकदम नया रेसिपी हे, त एक बार ट्राई करना तो बनते ही। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहले पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।